आ बेटे, खींच के ले आ, शाबाश। सुरते जी, राम राम। राम राम जी। सुरते जी। हाँ जी। वो, राम राम। हाँ, तू तळै क्यों बैठ गई? राम राम तो तेरी कई ले लूंगा, ऊपर आ जा। हाँ। मैं छोटा सा काम आई थी। हाँ, छोटा क्यों, बड्डा ले तू। आजा। के मतलब है? काम है, 5 मिनट लाऊंगा काम करण में, घणा टाइम ना लाता। के बकवास करण लाग रहे सो? तू तो कह मैं काम आई सूं। हाँ, तो काम सुण्या भी कोनी। हाँ, तेरा कोई भी काम हो, तू मेरी सुणे, मैं तेरी सुणूंगा। और आए क्यों? हाँ बाबा, तो ठीक सै। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी सुरते जी। हाँ जी। थोड़े बहुत रुपया की जरूरत थी। सुरते इतनी सुथरी लुगाई ताईं जी दे दे, बता कितने रुपये चाहिए? हाँ? ये किमे 15-20 हजार रुपये चाहिए थे। बस 15-20 हजार? हाँ। है, मैं तन्ने 50 दे दूं, पर देणी पड़ेगी। के? मतलब गारंटी कि मैं टूम छल्ली। अच्छा, फिर सुरते जी, टूम टाम तो कोनी मेरे धोरै। अरे सै, तेरे धोरै तो इसी छल्ली सै, तू एक बार हाँ भर, सुरते आप ले लेगा। के मतलब, कहणा के चाह रहे हो थाम? अरे, जो मन्नै गारंटी चाहिए, वा ले लेगा। हाँ? पी रहे हो के थम? किसी बावली बात करे, इब तू आई ना, तेरी आंख्यां तै पी गया, हो गया नशा। मन्नै ना रुपये चाहिए थे, मैं अड़ै अपनी इज्जत तरवाण ना आई थी। देख, किसी बात करे, किसे नै ना बेरा पाटै, आ सुरते आड़ै बात करेगा, आड़ै भूल जाएगा। मन्नै न्यू बता दो, तुम रुपये दोगे कि ना दो? अरे, की ना कहीं रुपये ना दे, सुरते देगा। पर गारंटी? गारंटी में, मैं सांझ नै बाळकां के बापू नै भेज दूंगी, उससे बात कर लियो तुम। नहीं, मेरे इतने घटिया शौक कोन्या। गारंटी तो तू ए दे सके सै, तेरे धोरै सै गारंटी। हाँ? सुरते जी, मैं किमे समझी कोन्या। अरे तू एक बार हाँ भरे, 5 मिनट में समझा दूंगा। के मतलब सुरते जी? देख, तू स्याणी सै, समझदार सै, अर रुपये 50,000 दूंगा, हैं? एक बै चादर पै आ जा। तो चादर पे तो मैं इब्बे नै सूं। अर रही बात गारंटी की, तो जी मेरे धोरै किमे कोनी। अर ये टूम सै, ये भी इसे नकली पहर रही सूं। हाँ, आप जो कहोगे ना, वो ही काम कर दूंगी। घर का झाड़ू, पोछा, गोबर, बुहारी, डांगर ढोर, दूध, डोका, सब किमे कर दूंगी मैं। तो क्यों टेंशन ले रही है? काम की बात तो तन्नै इब करी है, जो मैं कहूंगा तू कर देगी ना? हाँ, कर दूंगी मैं। हाँ, तो फिर आ जा। अब मैं थोबड़े के। हाँ। सुगला। आ सुगला कोन्या, नहा धो के रहूं सूं। गू खाणे, तेरे धोरै तो कोई बिराणी लुगाई आ भी जा नै तो के छोड़ेगा? चल। हराम के गू भी खा लेंगे, मुंह देख के जाइए अपना। आ तेरे की, मुहूर्त खराब हो गया आज ते। ऐसे नहीं तोड़ते। देख, सोते सोते फूल खिलेंगे ना, तो सोते फूलों को नहीं तोड़ते, क्योंकि आप भी सोते हो, ये भी सोते हैं, है ना? मैं तो बड़ा हूँ। बड़े खाऊं। अभी तो छोटा सा है मेरा बाबू। अरे, ओ, हाँ, भाभी, राम राम। अरे, ओ देखो तो, चाचू आ गया। कैसे हो? ठीक हो? और तबीयत पानी ठीक है? हाँ, ठीक है तबीयत, बस ये चल ही जाओ। स्कूल में एडमिशन नहीं कराया इसका? एडमिशन तो कोनी करवाया, वो छोड़ के आई थी स्कूल में। काल मास्टरनी बुड़के बुड़के खा ली इसने, आज मना करगी, न्यू बोली अपणा नै गेले ले जा, आड़ै मत छोड़ के जाया कर, कोई और स्कूल देख ले। है रे, गंदे बच्चे हो गए आप। कोई ना भाभी, मैं जा आऊंगा एक बार स्कूल में, मैं कर लूंगा बात उनसे, समझा देंगे। हाँ, छोटा नींबू बेटा। आप पढ़ते क्यों नहीं स्कूल में, जाते क्यों नहीं हो मैडम के पास? एक साल में नींबू। आप ये बताओ, मैडम के पास क्यों नहीं जाते? इधर देखो। कितना बड़ा नींबू। ये नींदू कोनी बेटा, नींबू है। कोई ना भाभी, इसने मैं लेके जाऊंगा थोड़ी देर, ठीक है? ये ले जा, ले जा के तो बिगाड़ दिया। किम्मे कोनी होगा। ये मानदा भी कोनी, मैं कड़े कड़े बाहर हांडूंगी ना ठाई ठाई। ले, वो भी अच्छा है। सारी वो तोड़ दिए, इतने फूल खिले रे। ये छोरा भी है ना, इनका पाछा लग गया रहे है। अरे राम जी। अरे यो कौन था जो रोज घर में आ बड़े सै अर लेके छोरे ने चालता बने सै, बिगाड़ेगी छोरे ने। चाचा, आपने के बेरा कोनी, जानते कोनी यो कौन था अर कौन ना था। बात सुन ले, मैं न्यू कहूँ हूँ कि मैं खर्चे पानी की दिक्कत हो तो बता। ना, मन्ने कोनी चाहिए आपके पीसे। क्यों? एक तो न्यू न्यू हो लो चाचा, ठीक सै, बार बार हाथ मत लगाया करो मेरे। कीड़े पड़ रहे सैं मेरे हाथां में। आज देखिए काचे धो के आ रहा सूं हैंड वास्ते। चाचा, ये हाथ किसी और ने जाके दिखा, मन्ने कोनी देखनी। ना, उसके देखिए, वो जंगल में तै भाज्या होड़ भालू, इब गया सै लिकड़ के। वो थारे तै लाख गुणा सही है। कम तै कम उन्ने नू तो ख्याल है, अक छोटा बच्चा है, यो खिला के लेके आणा है, आपकी ढाल कोनी करता वो। हाँ, मैं तो तन्ने भी खिला दूं, तू मौका तो दे। देख चाचा, अपनी हद में रह और इसने लिमिट ने क्रॉस ना करे, भला होगा आपका, और चले जाओ आड़े तै। बात सुन ले, न्यू कहा करें, घर की भीत घर में गेर ले, अपना बरत्ता होगा, और जब बाहर पड़गी ना, तो लोग रोड़ियां ने भी ठा ले जाएंगे। समझ गई होगी ना मैं के कहूँ हूँ? मैं समझ रही हूँ। हाँ, स्याणी सै, समझ गई ते फिर मैं नू कहूँ, इस घर में मत आया करे, मन्ने दिहाड़ी मजदूरी करना पसंद है, ठीक है, और तेरा इस घर में आना पसंद कोनी मेरे। अच्छा, दिहाड़ी मजदूरी करेगी, और वे मिस्त्री बख्श देंगे, हैं? अरे दिहाड़ी मजदूरी की, फेर छोरे धोरे भी दिहाड़ी मजदूरी करवाइए, के भविष्य देगी इसने तू? मेरी बात मान ले, ये रानी की ढाल रहेगी और छोरे ने अफसर बना दूंगा पढ़ा के। मेरा तो ईंट ढो लेगा, वो पसंद है, पर मन्ने नू अफसर बनाना पसंद कोनी। ना, बात तो सुन, अरे खड़ा जागी तो। मर गया, अरे बात तो सुन। आ, तेरे की दाल काची रहगी भाई सुरते, पर कितने दिन काची रहगी? सुरते नाम सै मेरा, कती न्यू घोट के रहण दूंगा। एक दिन ते तन्ने आणा ही पड़ेगा सुरते की सौड़ में। के बात होगी? डर भी ना लग गया था? किसका डर लगा था? किमे बात हुई है, बताओगी? किमे बात ना होया यार, मैं तो भाभी के बारे में सोचण लग रही हूँ कि भाभी एकली अपनी जिंदगी क्यूकर काटे है। दूसरां के सामने तो हंसती रहे और रात ने बैठ के एकली रोए जावे। सुबेरे उठे ने आँख सोजी होड़ी मिले। मैं नू सोचूं, भाभी की जिंदगी के जिंदगी है? अर यार उसने दूसरी शादी की कहवां ने जब नाट जाए कि तेरा के होगा, विशु का के होगा। बता, के करूँ मैं? मैं तो उन्हीं के बारे में सोच सोच के पागल होण ने हो रही हूँ। खामखा की सोचे इतनी, दिमाग ना चला कर घणा। और सुख और दुख, ये दोनों जिंदगी के पहलू हों यार। जो सारी हाण सुख सुख रहे तो भगवान ने कुण याद करे, बताइए। सही कहवे तू, लेकिन इस कलयुग में मन्ने सिर्फ एक ही चीज़ अच्छी मिल रही है, वो है मेरा चाचा, जो म्हारा ध्यान रखे है कि मैं पढ़ूँ हूँ, मेरा पढ़ाई का खर्चा देना, घर का ध्यान रखना, और तो किमे है ही कोनी। तो सही है ना, खुशकिस्मत है तू। आगी समझ में? बेमतलब में इतना दिमाग दौड़ाए जा। अर तू इतनी क्यों सोचण लाग रही है? ये तो तेरा चाचा है, अर काल ने विशु, वो भी तो पढ़ लिख कर नौकरी लागेगा, अपने आप संभाल लेगा हर चीज ने यार। क्यों बेदन में रहा करे इतनी? विशु, विशु इब्बे 3 ही साल का है, 18 साल का होण में घणा ही टाइम लाग जाएगा। अर इतने भाभी की जिंदगी बेरंग रह जाओगी। यार, समझ क्यों ना रही? सारी हाण उल्टी बात करे जा है। बेमतलब की सोचेगी ना, तो जीना दूभर हो जाएगा। आजकल के टेम पर नहीं है, टेंशन लेवा नहीं इतनी। कोई फांसी खा के मर जा है, कोई गोली खा के मर जा है, आत्महत्या करे हैं, इनका कारण बेरा के है? सिर्फ यो है, डिप्रेशन। तन्ने बेरा है, मैं भी न्यू सोच रही हूँ कि मेरा जीण का कोई फायदा कोनी। के बोलण लाग रही है? सोधी है तने? सोचना तो तने न्यू चाहिए कि भाभी है मेरे खातर संभालण आली, और तो मतलब तू इतना ज्ञान दे जा और खुद मरण की सोचे है, क्या हासिल करेगी? ख्याल रखना चाहिए इतना आज के टाइम पे। पढ़ लिख, अपनी पढ़ाई पे ध्यान दे, आगी समझ में? सोच तो मैं न्यू रही हूँ, फलाना सोच रही हूँ, बड़े अच्छे फैसले हैं, सही चाले तेरा दिमाग। ये मैं तने कहने के लाग रहा था, डिप्रेशन हो जाएगा, खामखाई दवाई ले जाएगी, मरेगी। और ठीक से, और किसी के बारे में ना सोचदी, कोई बात ना, पर कम से कम अपनी भाभी के बारे में तो सोच। वो इतना सब कुछ करने लग रही है, किस खातर? इतना स्ट्रगल क्या खातर है? सिर्फ थारे खातर। उसने कौन दिखे है? तू और विशु। मतलब वो इतना खर्चा करण लाग रही है, कम से कम इतना शुक्र तो मना, वो तने बाहर कमाण खातर ना भेजती। अपनी पढ़ाई पर ध्यान दे, बावली मत होया कर इन बातां में। भाभी के कारण ही तो मैं जीण लाग रही हूँ यार। तो जीण लाग रही तो इसी उल्ली बोली बात क्यों करे है तू? मेरे प्यार में कोई कमी रह गई के? तेरे प्यार में कोई कमी ना है। तो मैंने तेरे ते सारी हाण बता रखी है, अगर माड़ी ही भी टेंशन हो ने तो तू मन्ने बता, कोई बात हो तो तू मन्ने बता। यार देख, खुश ना रख सकता उसकी गारंटी ना लेता, पर हाँ, इतनी जिम्मेवारी जरूर लेऊँ कि तेरी गेला बैठ कर रो सकूँ। पर यो मरण मारण वाला जिक्र है ना प्रीति, दोबारा मत कर दिए। ठीक है, कोना करूँ। तो इन बातां मत ध्यान रखा कर यार, छोड़ फिर इन बातां ने। चल किते बाहर घूम आवां, थोड़ा मूड ठीक होगा तेरा। चल आजा। ऐसे करना, आ करो ऐसे। अब खुद खा के देख, खुद खा। भाभी, के कर रहा है यो? यो चावल खाणे सीखै है अपना आप तै। न्यू कह, मैं खुद खाऊंगा, माँ खा ले। तो खिंडा देगा यो बेड पे। कोई ना। ना के? न्यू कह, आप भी तो खिंडाते थे, छोटे थे तब, है ना विशु? हाँ। कित जा रही थी तू? भाभी, वा मेरी फ्रेंड कोनी सोनिया, उस धोरै जा रही थी। पर सोनिया का तो मेरे धोरै फोन आया था, वा न्यू कह थी प्रीति ने एक बार घरां भेजिए, मन्ने काम है। भाभी, वा न्यू कहना चाहवै थी कि प्रीति किस टाइम तक आओगी, जब तक मैं पहुंची कोनी थी। तन्ने घर तै लिकड़ी ने 1 घंटा हो गया था, और जब तक तू पहुंची कोनी थी। तो बीच में मेरी दूसरी फ्रेंड मिल गई थी ना। बात इसी है, देख, ना सर पे माँ, ना बाबू और ना तेरा भाई, कोई भी इसा गलत काम ना करिए कि तड़कै लोग थू थू करें। और न्यू कह घर में भाभी थी, उसने अपनी आशिकी तो छोड़, है ना। रुक बेटा, वो विशु। भाभी, तन्ने विश्वास कोनी के मेरे पे? तेरे पे विश्वास है, पर दुनिया पे कोनी। मुँह आई जितनी बात है, मेरे तो कालज पोतने लाग रही है। भाभी, विश्वास राख, मैं ऐसा कोई काम ना करूं जिसतै तेरी नजर नीची झुकै। देख प्रीति, टाइम पर ब्याह भी होंगे, सारे काम होंगे, ठीक है। और जब कोई छोरा पसंद करे है तो मन्ने वा बता दे, चाहे क्यूकरे भी ब्याह करना पड़े, लेकिन सब तै पहला पढ़ ले, पढ़ाई बहुत जरूरी है, समझ गई? समझ गई भाभी, पर मेरा कोई छोरा पसंद कोनी। हाँ, अगर कोई पसंद आ जाएगा तो मैं आप तै बता दूंगी। ठीक सै, एक भूखी ना हांड्या कर। देख, यार चमकण लाग रही है, किमे थोड़ा बहुत है ना टाइम पर टूक टेरा खा लिया कर। ले मन्ने दे, गिरा दिए ना। ये कह रहा था मैं खुद खाना सीख लूंगा। एक काम कर, तू इसने खुआ दे, ले मैं घाल के ले आऊँ हूँ तेरे भी, दोनों खा लियो बैठ के रोटी। ठीक। यो पैर पट्टी पट्टी कोनी करवानी, के सोच रखी है? तड़के फोन करण लाग्या था, इब टेम मिल्या तन्नै। हद होगी भाई इस आदमी का आगे तो। तू मन्नै कही कोनी थी मैं 12 बजे तक आ लूँगा, आ लिया। ठीक। पट्टी करवा ले, चल डॉक्टर धोरै। भूख लाग रही है, मैं खा पी लूँ। चढ़ता रहे 24 घंटे। Our new कोनी बेरा, ये घाव हो रहा है, घाव में चावल सेधेंगे नहीं तन्नै। मन्नै एक बात सुणन में आई है। के? आजकल किमे तेरा उस घर में जाणा ज्यादा नहीं हो रहा? किस घर में? मनीता होर के। तो भाई सही में बावला आ रहा है। अरे के हो गया फिर, चल जावां तो भाभी से मिल आवां, जा आवां, उसके बेचारी की दुख की सुण आवां थोड़ी। ताऊ सुरते नै साफ साफ नाट के गया है। न्यू बोल्या उसनै समझा दिए, म्हारे घर आण की जरूरत कोनी। अर तै तो भला करण जा है, लोगां की नजर में भला कोनी होंदा। भाई लोगां के है, लोग तो अच्छा करांगे तो भी कहेंगे अर बुरा करांगे तो भी कहेंगे, उनका तो काम है भौंकण का। अर रही उस ताऊ की बात, वो ताऊ का कोनी बेरा तन्नै, वो इतना गिरया होड़ा रहा, वो खुद के बारे में कोनी सोचे, म्हारे बारे में सोचण लाग रहा। हम तो गलत कोनी, कम तै कम सही तो सां, उसके बरगे तो कोनी। तो उसतै आपां नै के लेणा देणा, वो तो ना डटे, आपां खुद नै तो रोक सकां ना। अरे तो फिर के पहाड़ टूट गया, मैं चल जाऊं तो यार, तू तो उल्टी बात करण लाग रहा रोहित, जो काम सै वो कर लेना है। वो छोरा ले आवां, थोड़ी बहुत देर उन्हें खिला लिया, टाइम पास सा हो जाए वैसे। और अपन इलेक्शन लड़ने उठ जाके, तू इन बातां छोड़ और खड़ा हो ले, जो काम करना ना वो कर ले। हाँ, दिक्कत होगी ना पैर में और हांडे जाओ टां टां करते। तू ना समझे, कोई थाना में दरखास्त देगा ना, जिद बेरा पाट जाएगा। हाँ, देंगे थाना में, हमने बड़े इनके चोरी कर ली, चोरी बजाए दिन की जो देंगे थाना में दरखास्त ये। देख, वो है ना तेरा जी राजी, न्यू खुश रहा कर यार तू। राजी तो होएगा जब तू मेरे गेल रहा। तो चल, तन्नै घरां छोड़ आऊंगा चुपचाप। ना यार, मैं तो एकली चली जाऊंगी। एकली चली जा, तेरा दिमाग खराब है? गाम देखे कितना हो रहा है। गाम तो पड़े हैं, जे घरक्यां नै देख ली ना, तो देख ले, जी नै रासा हो जाएगा। कुछ ना रासा हो यार, इतनी क्यों डरया करे? अर मन्नै तेरे तै कह तो दी, ब्याह की बात कर ले। इब्बे ब्याह करके बात कर ले, भाभी के सोचेगी? तो बावली, या बात तो मैं कहण लाग रहा हूँ, जब तन्नै घणा डर लागे, तो तेरी भाभी तै मैं बात करूँ। रुक जा मजनू, इब्बे इस बात का टाइम ना आया है, टाइम आओगा जब मैं अपना आप कह दूंगी तेरे तई। अच्छा, बळद ब्याहो ना तो बूढ़ा ही ना होगा, कद उम्र होगी और फिर आधी उम्र आ ली। यार, मैं न्यू चाहूँ हूँ कि मैं पढ़ लिख कर नौकरी लाग जाऊँ और भाभी के सपने पूरे हो जाएंगे। तो सपने पूरे बाद में भी हो सके हैं यार, या चीज यू डर डर के तो ना रहना पड़ेगा। ये मैंने तेरे ते घर छोड़न जाने की के कह दी, कदे कोई देख ले, घरक्यां नै बेरा पाट जा, और ब्याह हो गया ना, फिर किसे साले की किमे ना है, चाहे कोई कुछ कहे जाओ। तन्नै तेरी बात क्यूकर क्यूकर मनवाणी होवे है, और वा मनवा ली है। तो तन्नै कौन सा मान ली? अरे नौकरी की बात, पढ़ने की बात, तो ब्याह पाछे भी तो पढ़ सके है, मैं कौन सा तेरी किताब पाड़ूं? वो तो बेरा है मन्नै, चाल इब चालां। चलो मानी तो, इब कित गया तेरा डर? तू गेल खड़्या, डर कित तै लागे था फिर? तो फिर मैं और अंग्रेजी में बोलूँ था। मैं बैठूं हूँ, पकड़ लिए। बैठन नै तू बढ़िया डिब्बा है। चल। तेरा में कई किलो बोझ है। वजन तो है। बोल वाली बैठ ले, और पसीने आ लिए मेरे तो, देखिए गर्मी में। बस, बस, उरे तार दे इब। यार, घरां छोड़ आऊंगा तन्नै। रह कितना दूर रह? बोला, तू रहन दे, कितना दूर रह रहा है? कितना दूर को रह रही, मैं पैदल चली जाऊंगी। आधा किला नहीं रह थारे घर का, पैदल चली जाऊंगी। मेरा गेस है कि पता के काम आ गयो लोहा। कोई काम ना आता हो चाहे, घर नै चले जाए चुपचाप। आप पे तो न्यू कह थी। के कहूँ थी? डर ना लगता, इब के बात। मन्ने तो लागे है डर, तन्ने ना लागता पागल। मन्ने तो सच्चा ना लागता, जब प्यार किया तो फिर डरना के। होगी बात, जाओगा इब घर ने? कोना जाता। चले आजा। सुन तो, क्यों डरा रही इतनी यार? कर ले ना बात घरक्यां तै। कोई ना, मैं भाभी तै बात करूंगी, इब तू घर ने चला जा, फायदा में रहोगा। पक्का? हाँ। चल ठीक है। ठीक। ध्यान रखिए अपना। ठीक है, तू भी ध्यान रखिए। प्रीति। हाँ भाभी। उरे ना। हाँ। कित तै आई है तू? मैं तो मेरी फ्रेंड के घर तै आई हूँ। फ्रेंड के घर तै आई है या तेरा फ्रेंडा के घर तै आई है तू? हैं? कुण था यो? भाभी, मेरा दोस्त है यो तो। फिर तेरा यो दोस्त है, तन्ने घर तै ही छोड़न आ गया के? भाभी, यो न्यू बोल्या कि तू क्यों दुखी हो, मैं छोड़ आऊंगा घर ने। एक बात बता तू मन्ने, थोड़ी बहुत शर्म लिहाज सै कोनी तेरे, हैं? तन्ने तेरे घर में तेरी भाभी की हालत देखी सै? देख, पड़ोसी कुत्ते भी बोलने लाग गए, क्यों गाल में सुन रहा है तू? मेरी गैल साइड में आ। भीतर ना हो। किसे ने देखे तो ना, हाँ। एक बात बता, या तो चल मैं थी, बात गाल की गाल में भीतर ल्याके दबा दूंगी, अर जै गाल में किसे और ने देख ली होती तो तू? भाभी, इसा कुछ गलत कोन्या, आप जो सोच रहे हो। गलत कोनी ना, या चीज मैं तो समझ लूंगी। अर यो समाज है, तेरी जमा ए लाज शर्म भाज रही है के प्रीति? तेरी भाभी ने देख, वा एकली क्यूकर अपना रंडापा काटण लाग रही सै थारे चक्करां में, ठीक सै? अर तू अड़ै आशिकी करती हांडै। वा चाह ना, जाके भाभी कितै और ब्याह करवा के अपना घर बसा सकै है। अर एक थमने देख ल्यो, इतनी बड़ी तो ना हुई है तू। भाभी, गलती होगी, कर दो माफ। आगे तै ना दिखूं आपने उस छोरे के। या बात मन्ने ना अपने घर ने जाके समझाइए, ठीक सै? भाभी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, भाभी ते ना कहिए। भाभी के सोचेगी? के ना कहिए फिर, अर के सोचेगी? सोचण आली चीज सोचेगी। आज तो वो तन्ने गाल ते ही छोड़ण आया है, काल घर ते ही आवेगा। काल ने थमने कोई ओले सोले कदम ठा लिए, मैं फिर भी चुप रहूं? तेरी भाभी ने तो कम से कम बेरा लागणा चाहिए अक इसकी प्यारी ननद पाछे तै के गुल खिला रही सै। भाभी, ना कहिए ना, गलती होगी, आगे तै ना करूं। मान जा ना भाभी, प्लीज। ठीक सै, के मैं ना बताऊंती मैं, पर आज तो गलती होगी यार, आगे तै नहीं होणी चाहिए, ठीक सै? ठीक। अर सीधी अपने घर ने चली जाइए, कते गाल में करे तमाशे। ठीक। अर दोबारा जै दिख गई ना छोरी, तेरे घर क्यां ने बताऊंगी, वो न्यारा तेरी टांगां ने तोड़ूंगी मैं। ठीक सै भाभी। ना, जै छोरी तै एक बार छूट दे दी ना, या हाथ म्हां कै लिकड़ जाएगी। मैं एक काम करूं, जाके मनीता ने बता आऊं सूं। छोड़ दे, के करेगी, अगले घर का मैटर। पर न्यू क्यूकर, काल ने जे किते बीच बिचाले मेरा नाम आ गया, तो फिर के कहूंगी? मन्ने बताणी ए चाहिए। मैं गई। मनीता, आई मनीता। ए, सुना दे। के करण लाग रही है? किमे ना, बस यो है घर का काम, और के करूँ था? सारे दिन घर के काम में बड़ी रह सै, बाहर भीतर की भी कोई खबर सै? बाहर भीतर के करना है जाके ने, लोगां के मुंह आई इतनी बात हो है, ज्यादा मैं तो किते जाती ही कोनी, घरां ए घरां रहा करूँ। आज तो लोगां के मुंह आई बात सै, काल ने लोग साची भी बोलेंगे। साची बोलेंगे? क्यों, इसा के कर दिया मन्ने? तन्ने बेरा है, प्रीति कित जाया करे? हाँ, वो कोचिंग लेवे है और सिलाई सेंटर में जाया करे है। उसकी कोचिंग बताऊं कौन सी है? आज किसे छोरे गैल बैठ के आई थी और गाल में उतरी सै और मन्ने देखी थी। छोरा के गैल? हाँ। ना, उसका है भाई, कोई उसकी सहेली साली का भाई हो तो छोड़। सहेली का भाई हाथ पकड़ के नू ना कहा करे कि अपना ध्यान राखिए, ठीक सै? अर मन्ने तो इतनी ती राखी गाल में टोकण आली थी, अपने घर ने बुला के जब न्यारी टोकी सै। या तो समझदारी दिखाई सै ना, गाल में ठीक भी कोनी। मन्ने तो दिखा दी समझदारी, या कद समझदार होगी? अर या के मन्ने तो ऐसा लगे कि फालतू ही समझदार हो रही सै। प्रीति! बुला के बूझ ले। प्रीति! उरा। आए छोरी। देख ले, किसी की सुणाई हो सै। ना, वो लेट गई थी ना, गर्मी घणी हो रही थी। हाँ, लटावेगी बे। उरा, उरा ना। कौन था वो छोरा? भाभी, वो के बताई सारी, मन्ने न्यू कह रही थी, अक मेरी भाभी आगे जिक्र ना करिए। पर तन्ने बेरा सै मनीता, तेरी गैल मेरा कितना सुख प्यार सै, तू तो मेरे दिल की सै। मन्ने तो बस न्यू आके बता दी, काल ने मैं उक चुक ना हो जा। सही बात है, मेरे ते क्यों बताओगी? इनका घर न रहन लाग रही हूँ, इनकी संभाल करन लाग रही हूँ। मैं हूँ, ये कौन हूँ इसकी? इसकी माँ थोड़ी ना हूँ जो हर चीज ये मन्ने बताओगी। भाभी, के बोलण लाग रहे हो थाम? बोलण ठीक लाग रही सै, थमने दिखता कोनी थारी खातर कितना दुख ठावे सै या? अपनी औलाद जिसा प्यार करे थारे ते, अर थम इसके पाछे ते ये गुल खिलाण लाग रहे सो। कोई फायदा कोनी सना दी, चाहे कितनी ये कह ले, अर ऊं भी मेरा तो जो फर्ज है मैं निभाण लाग रही हूँ। जवान हो रही है ना, तो खुद के फैसले खुद ले सके है या। मेरा जो फर्ज है वो तो मन्ने निभाना पड़ेगा ना हर हाल में। आए, तू भी तो किसे की धी बेटी सै, तेरा लोग मरण ना मर गया, पर तन्ने इस घर तै एक कदम बाहर नहीं टेक्या। हैं? इस घर पे सारी हल्ली जल्ली उठण लाग रही है। अरे या दो बाल इसमें के आया तो ऊपर नै चढ़ण लाग रही सै। हल्ली जल्ली तो उठणी पड़ेगी ना, मन्नै नू दिखै है एकली छोरी का के हाल हो है जमाना में, पर शायद इसके समझ में कोनी आती। अर जै इब भी तन्नै उस छोरे गैल घणी मात सै ना, तो उसनै आके अपणी भाभी तै मिलवा दे, ठीक सै? तन्नै फूक द्यांगे उसके, पर यो मुंह काला करवाण की जरूरत ना सै। कोई ना सना दी, तन्नै बता दी, बहुत बहुत धन्यवाद। मन्नै तो मनीता न्यू ए करके बताई सै, तू इस घर नै संभालण आली एकली। अर जे तेरे पाछे तो ये सब चीज होएंगी, काल नै बात तेरे पे भी तो आवगी। अर मैं भी तो माणस सूं, इंसान ना होंगी, मेरे भीतरले पे के बीतेगी वो मन्नै बेरा सै। अर तेरी गैल धोखा नहीं कर सकती मैं। कोई बात ना सना दी, आप जाओ, मैं समझा दूंगी इसने। समझा दी इसने। आज तो मैंने बस समझाई समझाई थी गाल में, अगली बार इसके गट्टां नै तोड़ के ल्याऊंगी अर गैल सर पाड़ूंगी उस छोरे का। ना, किमे बात नहीं, शांत हो जाओ आप। देखिए ना इसे, अपना ध्यान रखिए, ऐसे काबू हाथ की कर। ठीक है। भाभी, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे। मैं तेरे तै बताना चाहूँ थी, पर मन्नै डरती नै ना बताई। मेरे गैल के बीत रही है, मन्नै तेरे तै बेरा क्यों ना बताई? अक तेरे तकलीफ होवेगी। क्यों हो गया थारे? ठीक तो हो नै? अरे मन्नै ठीक कौन रहण दे था? तू तो बाहर जा जा के खुद अपनी मर्जी तै कुछ भी कर सकै है, अर मैं घर में भी चोर हो रही हूँ। तन्नै बेरा है, जो चाचा सहारा लगा रहा है, मैं क्यूकर दिन काटण लाग रही हूँ। अपने ही घर में मैं उस राक्षस तै बचती हांडी जाऊँ हूँ, पर मन्नै तेरे ती भनक ना लागण दी अक इसकी पढ़ाई के ऊपर असर ना पड़े, कदे परेशान ना हो जा। अरे तेरा कोई छोरा पसंद है तो ब्याहणी तो थी ये, उस दिन भी प्यार तै बिठा के बालकां की ढाल पूछी थी, कोई पसंद हो तो मन्नै बता दिए। हैं? या तो ठीक है, या सना ठीक है, इसनै आके घर नै बता दी। अर जै कोई और होती ना सुहागण, ओ ताई बाला बरगी, अरे गली में खड़ी होके जुलूस काढे रे। भाभी, मन्नै ना बेरा था कि यूं सब कुछ होण लाग रहा। अर मैं तो बताना चाहूँ थी, अर वो भी कहवै है कि तेरी भाभी तै मिलवा दे, मैं बात कर लूंगा। फिर? मन्नै तो डरती तै ना बताई, कदे आप नाट जाओ। वाह, तन्नै मेरे तै इतना डर लाग्या कि घर में बताना पसंद कोनी करया। अर बाइकां पे सरेआम घूमै, उसका डर कोनी तन्नै, ना लोगां का, ना समाज का, हैं? अर यो डर है तन्नै। आगे तै ना करूँ भाभी गलती। जा, कर ले आराम, अर सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे ले, अर टिंगर नै बुला लिए, मैं बात करूंगी। ठीक है भाभी। किन तकलीफां में छोड़ के चल्या गया। मैं घर नै सांभूं, औलाद नै सांभूं, इसनै सांभूं, या खुद संभलूं? छी। के बात होगी मनीता, एकदम बुलाया मेरे ती? बुलाना पड़या है। प्रीति कोई छोरा नै पसंद करे है। अर वो कौन है, किसा है, उसका पता तो ले लूंगी मैं प्रीति तै। अर एक बार आप जा आइयो। तो एक बार कम तै कम बूझ तो ले, कौन है, कित का है, के बालक का खानदान है, के नहीं है। नुए पसंद करें, आजकल के बालक का यो भी तो पंगा हो रहा है। फिर वो तो पाछे होता रहूगा। अर जै ना भी पसंद आया अपने, तो कर भी के सकां हां? अगली गैल हांडै है, तड़के कोई ऊंच नीच करगी, कोई उल्टा कदम ठागी, तो वो भी मन्नै ही भुगतना पड़ेगा। लोग नू कह देंगे, हाँ, खुद भी गुलछर्रे उड़ाती हांडी है, अर इसी ननद कर दी। बस लोग तो कहवेंगे, इब कित गया प्रधान जी, बुढ़ा हांडे जा धोती नै ठाए उसने, इब कौन देख जा वो, के हो रहा घर में, के नहीं हो रहा है। प्रधान जी नै तो बेरा कोनी इन चीजां का, जब उसनै तो बता दूंगी तो और बात का बवंडर बनावैगा वो। उसनै मेरा जीना हराम कर रख्या है, उस तै बता के फायदा भी के है। एक बात बता मन्नै, ये बुड्ढा कितने की जमीन नाम आवै? सारी ये बुड्ढा का नाम सै। पाँच किल्ले मेरे ससुर के, पाँच इसका खुद के। तो फिर ससुराले भी इसे का नाम है? हाँ, अनपढ़ था, वो जब्बे तो रोया करे अक पढ़्या लिख्या इंसान आजकल चतुर घणा हो रहा है। वो तो अंगूठा टेक सदाए भाई पर भरोसा करया, अगला भाई है, लेकिन इसने धोखा तै सारी जमीन हथिया ली, उसके अंगूठे लगवा लिए, अर पाछे वो दूध में तो मक्खी की ढाल बगा दिया। उस तै वो सदमा सहन होया कोनी, हार्ट अटैक आ गया। जब मेरा धणी ने बेरा पाट्या, उसने कुछ करणा चाह्या, वो एक्सीडेंट में मरवा दिया। पुलिस तै न्यू दिखा दिया अक रोड एक्सीडेंट हो गया। मरवा दिया? और के? मतलब उसका एक्सीडेंट अपने आप कोनी होया? मैं चुप ज्यां तै हूँ, ये छोरा दिखे है। जब मैं तने कहूँ थी अक बाहर हॉस्टल में किते छोरा का जुगाड़ कर दे, मैं इसने बाहर भेज दूंगी, मैं उरे कोनी रखूँ। अनीता, तने वा कहावत तो सुनी होगी, करता गैल करे अर पाप पुण्य तै के डरे। जो जिसा करे ना, उसका गैल उसा ही कर देना चाहिए, सब तै बढ़िया काम है। के कहना चाहो है तू? के मतलब है तेरी बातां का? मैं तो औरत हूँ ना, मैं कर भी के सकूँ हूँ? वो कहा करें, चाहे तो खरबूजा चाकू पे गिरो और चाहे चाकू खरबूजा पे गिरो, कटना तो खरबूजा ही ना है। वा बात तो तेरी ठीक है वनीता, पर भगवान ने दिमाग तेरे पे भी दे राख्या है, बुद्धि तेरे पे भी है। जिस तरह उसने अपना शातिर दिमाग लगाया है ना, उस तरह तू भी लगा सके है। और जब मेरी बात माने तो आइडिया तो मैं दे दूंगा तने बढ़िया। के? मेरी बात सुन। बस, बाकी सारी चीज मेरे ऊपर छोड़ दे, ठीक है? ठीक है, अब इससे पहला वो आ जाए, तू जा। ठीक। तू पते का खिलाड़ है। ए भुंडे थोबड़े के, तू उड़े के करण लाग रहा से? नहीं इसी छिल्ली मारया करे, कालजा फट गया होता। भुंडी शकल के। मार क्यों करे? या चीज तो मन्ने पूछनी चाहिए, तू अड़े के करे है, हमने इस चीज करा लाग रहा है। मन्ने नींद में चालण की बीमारी है, तू पकड़ के लाई थी के? मैं कूणी मारूंगी, मैं पकड़ के लेके आई थी। आ देख, कूणी ना मारया करे। ना, साची कही है किसे ने, गरीब की बहू सबकी भाभी। ना, ना, मारण की चीज और होवे, कूणी ना होती। मैं न्यू कह रही, मेरे तै दूर होकर बैठ जाइए, ना तो इब्बे तेरे घर ने जाऊंगी मैं। मैं तो लुगाइयां के ऊं भी धोरे ना लाग्या करूं, दूर रहा करूं। मैं न्यू कह रही, परां ने मर ले। भुंडी शकल का। अरे एक बात बता, हाँ? तन्ने जब रात में नींदां में चालण की आदत सै, तो तू इतनी दूर क्यूकर आ गया? मन्ने इसा लागे तू ल्याई पकड़ के। मैं? बुढ़ंगड़, शर्म आवे ना आंती किमे? मैं शर्म तै ही बताऊं हूँ सना, तू मेरी इज्जत तै खेलना चाहती होगी। बोलिए मुंह संभाल के, ना तो कूणी इसी माथे में बैठाऊंगी, भोभरा खोल दूंगा अड़े के अड़े। अरे सना, डर गया सरती। मैं मारूंगी, थारे घर ने चाल, इब जाके बताऊंगी सारे ने, अक तू म्हारे घर ने बड़ रहा था। ऐसी ऐसी बात ना बताया करे। आ, तेरे की ना बणी भाई बात। चाल ना, या तो घरां पहुंच जाएगी, हो जाएगी इज्जत की झंड, सरते भाज ले। मनीता, बैठ जा। देख, जो तन्ने कही थी ना, वो काम कर दिया, सब किमे तेरे नाम करा दिया। इब जमीन जायदाद की मालिक तू, अर मेरी बन जा इब बहू। चाचा, हाँ? चाचा के है? एक बार मैं कागज देख ल्यूं। अब देखती रहिए फिर, एक बता बन जा। मैंने को एक बार कागज देख लेण दे, फिर तेरे ही गैल ब्याह करूंगी, चिंता क्यों करूंगी? अच्छा, न्यू बता, कागज भी तेरे, मालिक भी तू, हैं? बन जा। तो आप रुको तो सही, मैं भाजी थोड़ी न जाऊं हूँ। इब एक बात बताओ। एक तो देखो। चाचा मत कह। अच्छा, कोनी कहती। हाँ। आप एक बात बताओ। हाँ। इब तै पहला मन्ने कदे आप तै कुछ कहा था? कोनी कहा ना? हाँ ना। है ना? इब जब सारी प्रॉपर्टी आपने मेरे नाम करवाई दी, तो इब रह भी के गया, है ना? आप धोरै तो कुछ कोनी रहा। ना, क्यों ना मेरे धोरै? तू रही, जो तेरा सै वो मेरा, अर जो मेरा सै वो तेरा। घणा उफणता ना खावै, मुंह जळ ज्यागा। थोड़ी सी देर रुक तो जा। हाँ, इब कोना रुक्या जाता। अच्छा? हाँ। कोई ले, एक तू ले, एक मैं लूंगा। ले। हाँ, रुको, घालूं। हाँ। अच्छा, वो खेत करवाए दिए नाम, हैं? हाँ, सब किमे तेरे नाम है। और वो प्लाट? प्लाट भी। अच्छा, तो कहण का मतलब यो हुई, आप धोरै कुछ कोनी? ना, मेरे धोरै तू सै। हाँ, सही बात है। हाँ, ले। यो के है? यो तो बहुत पहले कर देना चाहिए था। अरे, तू म्हारे घर के मामले में, घर के मामले में? तू कौन है? मैं कौन है? हाँ। शर्म आओ थोड़ी बहुत। के उम्र हो रही तेरी? के उम्र हो रही है? घणी कोन्या। घणी कोन्या। तेरी बेटी की उम्र की सै वा। सारा गाम में थू थू करवा रखी। अरे देख, मैं शर्म करूँ तो इसका मतलब तू आटा होगा। उरै नै हो ले, उरै नै हो ले। जितने भी कुकर्म करे हैं ना तन्ने, सारे काले चिट्ठा बेरा पाट गया मन्ने। भतीजा की बहू तो बालकां बरगी हो है, और तन्ने वे कोनी बख्शे। छोड़ विक्की। चाचा जी। हाँ जी। मेरी बात सुनो। हाँ। आपका ब्याह तो होगा। हाँ, तेरी गैल। ना, ना। और? चाहवै है? हाँ। पुलिस में। उड़ै फेरे दुआ दूं। मन्ने क्या कर दिया पुलिस में? बात इसी है, सबूत तो म्हारे धोरै सै कोनी। हाँ। बाकी जो भी कुकर्म कर रखे हैं जी, तो न्यू करै है, गळा घोट द्यूं इन्हें हाथां तै। पर के करूं, मैं जेल में कोनी जाणा चाहती। सुण, जै न्यू चाहो हो, अक किसे नै बेरा नी पाटै, यो गेट है, उन्ने पां उल्टे लौट जा। अब मेरे कागज? क्या के कागज है? अब मेरी जमीन? या तो नाम करवा दी ना, मालिकणी तो मैं हूँ इबे। हाँ, तो फिर तू ब्याह ना करती मन्ने। एक काम रोड के ऊपर है, हांडेगा ने, जितने धक्के खाऊगा, उस टाइम पे यो चेहरा याद आऊगा। सुने, मैं पुलिस वाला ने बुला दूँ हूँ। और ना, मैं जाऊँ, मैं जाऊँ। भाभी, आज तो तन्ने यो दरिंदा निकाल्या, काल नै और दरिंदे पड़ेंगे घर में। तो तू मेरी खुशी खातर एक काम कर ले, विक्की भाई तै ब्याह कर लियो आप। पागल हो रही है तू, किसी बात करे है? सही कहूँ भाभी मैं। आ जा। भाभी, यो। तू के सोचे है? मैं इसका पता कोनी काढ सकदी? तन्ने तो बताई ना, फेर भी सुण, जड़े तक मन्ने तेरा बेरा पाड़या है, अच्छे खानदान का है। बस, म्हारी लाडो ने खुश राखिए, इन्ने दुख बहुत देखे हैं। भाई मानै तू मन्ने? हाँ भाई। बस तो, जो तेरी भाभी करे है ना, वो सही करण लाग रही है। और इसकी खुशी में तेरी खुशी है, और तेरी खुशी में इसकी खुशी है। भाई, मैं ब्याह जद करूँगी जब थम दोनों ब्याह कर लोगे, उससे पहले ना करूँ। मनीता। अगर मेरी खुशी चाहोगे तो भाभी हाँ कर दे। तन्ने न्यू बेरा है, तेरा भतीजा है, अर कोई कोन चाहवै छोरा ने। इसका भतीजा है ना वो, मेरा भी किमे लागै। अर ठीक कह दिया, इसने और के दिखै है? सारी हाण टेंशन रहा करदी किसकी? भाभी की। भाभी ने इतना सब कर दिया म्हारा खातर, भाभी का के होगा? हाथ जोड़ के कहूँ आपने, मान लो म्हारी या बात। अच्छा ठीक है, एक जमाई रुआ के मानोगे के? अरे मन्ने कोनी बेरा था, मेरी छुटकी इतनी बड़ी होगी। अच्छा।